कहवा से आवेला चुनरिया चुनरिया लागल झालर हो कि कहवा से आवेला चुनरिया चुनरिया लागल झालर हो। भैया ये ललना कहवा से आवेला से नूरवा से ये भैया मोरी कहवा से आवेला चुनरिया चुनरिया लागल झालर हो। कहवा से आवेला चुनरिया चुनरिया लागल झालर हो। जे माई के भक्त होला ई नवरातन बीती अगले नवरातन के बारे में सोचे लगे लोग कि अगला नवरातन आई तो माई के सेवा कैसे करे के बा। माई के श्रृंगार के एक एक सामान खरीद के तैयारी में रहता लोग कहे के बा कैसे भगता ले आवे ला चुनरिया चुनरिया लागल झालर हो। एगो भक्ति माई के नवरातन में माई से पूछे ताड़ी कि माई के का पसंद बा और माई के पसंद का तैयारी करत ताड़ी कि माई के आवे का आगमन आ गइल बा। कह ताड़ी कैसे दबन मड़ुआवा रूपनी मैया पाँच पेड़ लवंग के गाछिया कि दबन मड़ुआवा रूपनी मैया आ पाँच पेड़ लवंग के गाछिया तो दोनों बेरा देहब ये मैया ओही लवंगिया के छकिया तो दोनों बेरा देहब ये मैया
करब अरतिया तो दुनो बेरा दे हबे मैया ओही लवंगिया के गछिया तो दुनो बेरा दे हबे मैया ओही लवंगिया के गछिया कवन पड़ुआवा रोपनी मैया पाँच पेड़ लवंग के गछिया एक छोटा सा भजन।